सना, जान मांग ले मेरी, वा दे दूंगी, पर तलाक नहीं। तलाक लेके किसके जाके बैठूंगी मैं? तमन्ना, तमन्ना। हाँ, के है यो? थम तो नू कहो थे हमने कुछ ना करया, या मार मार के जमा अधमरी कर राखी है। तमन्ना, बाहर आ। हाँ, के है? तन्ने बाबू तै रोटी क्यों ना दी घाल के? बाबू के हाथ टूट रहे हैं जो उसके मुंह में गासियां देण आई मन्ने? अपना आप रोटी घाल के ना खा सके? तमन्ना। ए बहू, आज चा कोनी देणी के? के जी में सै तेरे? ल्यो माँ जी चा। कड़े बड़ रही थी? तन्ने तो सुणना भी घाट हो गया दिखे है। माँ, दूध खराब हो गया था, पहले चा बणाई, वो पाट गई थी, दोबारा चा बणाण लाग रही थी। न्यू क्यों ना कहती अक नुकसान करण लाग रही थी? माँ जी, दूध पाट गया, इब इसमें मेरी के गलती है? ना, गलती तेरी कित है? गलती तो म्हारी है जो तन्ने इस घर में ब्याह ल्याए। नांगी बुच्ची, तन्ने कदे कुछ देख्या तो था कोनी। औकात तै बड़ा परिवार मिल गया तन्ने, ज्या घर के बात आवे है। माँ जी, हर बात पे ताने क्यों दिया करो? तू ताने सुणन जोगी है, ज्या तो ताने द्यूं हूँ। अर ताने ताने नी, तेरे तो दो लात तड़के उठती के मारे अर दो लात सांझ ने सोती के, जब काबू में आओगी तू। या चा बणाई है तन्ने, यो जहर बणा ल्याई, इसमें नरी पत्ती पत्ती है, चीनी तो सै कोन्या। माँ, मन्ने लागे तावळ तावळ में चीनी गेरना भूल गई मैं। तू ए पी भी इसने, जा दोबारा बणा के ल्या। कोई काम ढंग से आवे भी है तन्ने? माँ, जळ गी, बहुत गरम थी चाय। जिसी आप सै काली कलूटी उसे चा बणा ल्याई, बेशरम। माँ जी, इसमें चा फेंकण आली कौन सी बात थी? माणस के एक आध बार भूल लाग भी जाया करे। एक तो गलती, ऊपर तो जुबान चलावे है। रुक, तू न्यू ना माने। मर गई। इब्बे कित मरी है? जे तेरे ये लक्षण रहे ना, तो छो छो में किसे दिन निपटा भी दूंगी, समझ गई? पी ली चा। ए बेबे, के बताऊं, ब्याह करवाया बाद मेरी जिंदगी जमा नरक बन गई। सच कहूँ ना, तो मेरा जीने का कती भी जी ना करता। जितना दुखी मैं हूँ ना ब्याह करवाया बाद, भगवान इतना दुख किसे ने ना देवे। घर का सारा काम करे जाऊं, सबका आगे पाछे नौकरां की ढाल हांडे जाऊं, फेर भी मेरी इस घर में रत्ती भर भी कदर कोन्या। चल ठीक सै, तू कहवे है तो सहन कर ल्यूँ हूँ। हे भगवान, कोई तो राह दिखा। इस तरियां तो ये जिंदगी कोन्या चाले। सासू है, वो मन्ने देख कर राजी नहीं। सुसरा है, वो मन्ने देख कर राजी नहीं। अर मेरा आदमी, उसका तो कहना ही के, देखते ही माथे में तोड़ी गेर ले है। एक बेचारा देवर है, जो मेरे दुख ने थोड़ा बहुत समझे है, पर उस बेचारे की कोई चालण ना देता इस घर में। श्याणा, इब इस बहू गेल मेरी तो पार पड़े कोनी। मैं तो नाट्या था जब यो रिश्ता करया जब, पर तू ए को मानी ने के बणते काम में टांग ना अड़ाया करें। तन्ने ही पसंद करी थी या? के पसंद करी थी? मेरे तो न्यू थी कदे जनक ब्याहण तै रह जा, पर मन्ने के बेरा था अक ब्याह पाछे इसके हाथ की रोटी भी ना भावे। या बात भी तू ठीक कह सै। जब तो यो जनक भी उल्टे कामां में चाल रहा था, अर इसके गले में यो ब्याह का फंदा घालना जरूरी था, ना यो अपने हाथां तै लिकड़ जाए। मन्ने तो न्यू सोच के हाँ करी थी अक गरीब घर की है, दाब में रहेगी, पर इसके ना तो काम में स्वाद अर ना बोलण में स्वाद, अर शक्ल की तो कोई बात ना करो। जै इसकी शक्ल कोई 10 सेकंड देख ले ना, तो 2 दिन रोटी ना भावे। तो मैं के करूँ इब, थारी करनी सै, भुगतो। माँ, किसका जिक्र हो रहा है? रे तेरी ए बन्नो का गुणगान हो रहा है भाई। माँ, जब थमने मेरा मूड खराब करना हो ना, तो आते मेरा सिर फोड़ दिया करो, पर मेरे आगे उसका जिक्रा नहीं। देख ले भाई तू भी, जब तू आध्यान घर तै बाहर रह सै अर तेरा यो हाल सै, तो सोच म्हारा क्या हाल होता होगा। फिर बाबू, मेरे एक बात समझ में ना आती, जब या किसे का पसंद कोन्या, तो अपने घर में करे के है या? तो इब इसने कुंभ के मेले में बदलवा के ले आओगा के? माँ, तलाक तो दिया जा सके है। अरे, कहवै तो ठीक सै तू। हाँ भाई, फिर जै इब इसने छोड़ देगा, तो आगे की रे? दूसरा ब्याह कर ल्यूंगा। दूसरी कोई समझ में सै भाई तेरे? देखी सै कोई? ना बाबू, नू तो कोई ना देखी है, पर अपने किसी चीज की कमी थोड़ी है। देश बिना के बिचौलिया की लाइन लाग जाएगी अपने घरां। बेटा, अपने तो क्यां ए चीज की कमी कोनी, पर तेरे में संस्कारां की कमी तो सै। तेरे इतिहास का तन्ने बेरा ए सै? बाबू, नू दुखती रग पास ना टेकै, जो हो गया सो हो गया, इब मैं वो पहलड़ा ना रह रह्या। ठीक सै बेटा, तू इसने तलाक दे, फिर मेरे लाल का सोहनी सी बहू ल्याऊंगी। ठीक सै माँ, इब्बे ले। स्याणे, थम यो रिस्क ल्यो तो सो, पर सोच समझ के लेणा चाहिए। कदे आपां इसने भी छोड़ द्यां अर जनक का दूसरा ब्याह भी ना हो। हद है स्याणा तेरी भी, तन्ने इतना शक क्यों है? किल्ले अपने रहे, प्लाट अपने रहे, गाड़ी घोड़े अपने रहे, बढ़िया घर अपना रहा, फिर क्यों ना होगा जनक का दूसरा ब्याह? बेरा नहीं, मेरा मन ना मान रहा इस बात ने। तू रहण दे, ज्यूकर इब पड़्या रह ना घर ने, न्यूए पड़्या रहा कर तू। मैं अर जनक सारा काम आप देख लेंगे। तन्ने मेरे कपड़ां प्रेस क्यों ना करी? जी, धो के सुखा राखे हैं, सूखे पाछे तो करूंगी प्रेस। इब तक के करे थी, पहले क्यों ना धोए? तन्ने नू बेरा ब्याह शादी का सीजन चल रहा है, हर दूसरे दिन मेरा नोता आया रहे है। जब मन्ने टेम पे प्रेस होए लत्ते ना मिलेंगे तो पहर के के जाऊंगा? बाल छोड़ दो जी, दर्द होण लाग रहा है। शुक्र है, इब्बे तो बाल बाल पकड़े हैं, जिसे तेरे काम है ना, तेरी चोटी पाड़ के हाथ में दे दूं। स्याणा, ब्याह में तो काल जाणा होगा ना, इतने प्रेस करके दे दूंगी मैं। जबान लड़ा मेरे स्यामी, इब इस घर में प्रेस और कोई करेगी। तू निकल जा इस घर तै, तेरी इस घर में कोई जगह ना है। स्याणा, के बोलण लाग रहे हो? आपके सिवा सै ही कौन मेरे इस दुनिया में? माँ बाबू मेरे नहीं, कित जाऊंगी मैं? मेरी ओड़ तै डूब, चाहे मर किते जाके, मन्ने तलाक चाहिए तो चाहिए। स्याणा, यो जुल्म मत ना करो, मन्ने मार लो, पीट लो, पर तलाक की बात मत ना करो। तेरे ते कह दी ना, तलाक चाहिए तो चाहिए मन्ने। बटन तोड़ दिया मेरा, दूर रह मेरे ते। स्याणा, जान मांग ले मेरी, वा दे दूंगी, पर तलाक नहीं। तलाक लेके किसके जाके बैठूंगी मैं? हाथ छोड़ दे मेरा। ना स्याणा, मैं ना छोड़ूं हाथ। तू नू नहीं माने, छितका मानेगी। मन्ने कह दी ना, तलाक चाहिए तो चाहिए। इब तावले ही इस घर ते विदाई की तैयारी कर ले। हे भगवान, किस जन्म का बदला ले रहा है तू मेरे तै? के ठा राख्या है मन्ने तेरा? अर मन्ने इसा कौन सा अपराध कर राख्या है जो जेल ते भी बदतर जिंदगी हो रही है मेरी? तेरे धोरे इसका जवाब है तो दे। माँ, भाई जनक या के बात करण लाग रहा है? कौन सी बात? वो नू कहे कि भाभी तै तलाक देऊंगा। हाँ, सही बात है या तो। पर क्यों माँ, भाभी में के कमी है, तलाक क्यों देवै हो उसतै? इब तन्ने कमी भी ना बेरा उसकी। वा इस घर में हमने एक आंख नहीं सुहाती, तो इस घर में उस खातर कोई जगह कोनी। उसतै तलाक देके अर जनक का दूसरा ब्याह करवा दूंगी। अर माँ, भाभी की जिंदगी, उसका के? उसका पहले ही कोन्या इस दुनिया में कोई, वा किसके सहारा अपनी जिंदगी काटेगी? हमने के मतलब? वा चाहे कित्ते कुएं में कूद के मरो, चाहे सल्फास खा के मरो, हमने कोई मतलब कोनी। माँ, थारा कुछ ना हो सकता, पछताओगे एक दिन। तू जाके अपना काम कर ले, छोटा है, छोटा बन के रह, बड़ां के बीच घणा चौधरी बनने की जरूरत ना है। देख ले इसने, के मेर आवै है उसकी, ना शक्ल की सुथरी, ना रूह की सुथरी। आया है उसका हिमायती बन के। माँ, उसकी औरां बदबात बसती ना, इसती मीठी मीठी बात करके अपनी साइड कर रखा है वो। छोड़, हमने के करना है? तू न्यू कर, तड़के उसने कोर्ट में ले जा अर यो मामला तावला ही रफा दफा करवा। ठीक सै माँ। थोड़े बहुत पीसे फालतू लाग गए तो दे दिए वकील ती, पर इस मामले ने तावला निपटा। ठीक सै माँ, तू घणी चिंता ना करे, काल फारे के करवा दूंगा। रामित, हाँ या भाई। छोरी कौन है? अर अड़े के करे है? बेरा ना भाई, मन्ने भी पहली बार देखी है। पूछूं इसतै के बात सै, तू गाड़ी में बैठा रहिए, नीचे ना उतरिए। क्यों? क्यों के? मैं शुभ काम में कोई अपशगुन ना चाहता। हद है भाई तेरी भी, एक तो इब्बे छोड़ी है और दूसरी देखते राल गेरन लग गया। राम राम जी। राम राम जी। के बात, किम परेशान से लागे? वो मेरी स्कूटी खराब होगी, ज्यां तै परेशान हो रहा, अड़ै मैं किसी ने जानती भी कोनी। मैं रहा जी। आप तो मन्ने जानते भी कोनी। ईब जानन लाग गए। और बताओ, कुंवारे सो? हैं? के मतलब है? मतलब आपका ब्याह तो नहीं हो रहा? मन्ने देख के के लागे है? मन्ने तो कुंवारे भी लागो हो और प्यारे भी। हाँ, तो फिर ब्याह ना हो रहा मेरा। मेरा भी ना हो रहा, मैं भी कुंवारा ही हूँ जमा। मेरी मदद कर दो इबे। हाँ हाँ, मैं आया ही आपकी मदद करने खातर हूँ। पर स्कूटी ठीक कौन करवाओगा? नू करो, आप मेरे साथ गाड़ी में आओ, मैं आपकी स्कूटी ठीक करवा दूँ हूँ। स्कूटी ठीक होवे, इतना आपने मैं घुमा ल्याऊँ हूँ। पर स्कूटी ठीक कौन करवाओगा? रुको जी। अरे अमित, उरा। हाँ भाई। नू कर, या स्कूटी ले जा और ठीक करवा के ल्या। अरे कलड़ा के देखे है, ले जा भाई, तावला ठीक करवा के ल्या, मैडम लेट हो रही है। और बताओ जी, आपका नाम, गाम, काम? मेरा नाम तमन्ना है जी, और मैं बवानिया गांव ते हूँ, और मैं एक प्राइवेट स्कूल में मैडम हूँ। जी, मैं जनक, अर या अपनी गाड़ी पासली साल ली है, वा भी कैश। चलो, आपने इतने खेतां में घुमा ल्याऊँ, स्कूटी ठीक हो इतने। चलो जी। चलो। इस गांव में सबसे ज्यादा किल्ले म्हारे हैं, पर देखो बदनसीबी, सब क्यां की मौज है घरां, पर आज तक कुंवारा हूँ। देखो कोई इसे मिल ना रही जो म्हारे घर के सुख भोग सके। कोई ना जी, मिल जाएगी। भाभी, राम राम। संदीप, तू अड़े? हाँ भाभी, वो बीमा करण आया था इसे गांव में किसी का, तो सोचा तेरे ते भी हाल चाल पूछता चालूं। ठीक करया, आजा, बैठ के बात करांगे। चलो। चाय बनाऊं संदीप? ना भाभी, चाय पानी तो पी के आ रहा हूँ। बैठ जा। और नू बता, तू ठीक है के? ठीक तो के होना था संदीप, बिना होई विधवा सी जिंदगी काटण लाग रही हूँ मैं। मैं तो गांव वालां के ताने ते डर ते बाहर भी ना निकलती, बस सारा दिन भीतर ही पड़ी रहूँ हूँ। भाभी, मन्ने तो माँ और जनक भाई खूब समझाए थे, पर वे मेरी मानी ही ना। मन्ने तो कही थी, अक भाभी जिसी भागवान लुगाई दीवा ले के टोहे भी ना पावेगी। बस संदीप, किस किस ने दोष देऊं? मन्ने तो अब कोसणा ही छोड़ दिया। मैं तो नू सोच के जहर का घूंट पी रही हूँ कि यो दुख मेरी किस्मत में लिख्या था, अर जो किस्मत में लिख्या है, वो तो भोगे से रहेगा। भाभी, यो सब टेम का हेर फेर है, अर एक दिन टेम भी बदलेगा अर हालात भी। संदीप, मन्ने अब किसी ते कोई उम्मीद कोना। मन्ने तो भगवान ते भी आस छोड़ दी। मन्ने तो अब नू सोच राखी है, जो मेरी गैल बनेगी, बस मन्ने भुगतनी है। भाभी, उम्मीद पे तो दुनिया कायम है, उम्मीद छोड़े के काम चालै है। अर भगवान पे भरोसा राख, माड़े दिन दिखाए हैं तो अच्छे दिन भी दिखावेगा। देखी जाएगी संदीप। भाभी, हौसला बना के राख, अर मेरा जब भी इस साइड आना होगा, मैं तन्ने मिल फेट के जरूर जाऊंगा। अर फिर भी किसी काम की जरूरत हो तो मेरे ते जरूर बता दिए तू। ठीक है संदीप। ठीक है भाभी, इब मैं चल लूँ। देख ले भगवान, यो भी उस्से माँ का जाया है, पर इसकी और उस माणस की सोच में जमीन आसमान का फर्क है। माए। हाँ बेटा, क्यूकर रुक्के मारता आवे है? माँ, बस पूछे ना, आज मैं बहुत खुश हूँ। हाँ, तेरे चेहरे के रंग ढंग बतावे हैं अक आज तने किमे खास पा गया हो। हाँ माँ, वो ए पा गया जो चाहिए था। रे, इसी के तने अपनी पसंद की बहू पागी? हाँ माँ, बहू पागी, मजा आ गया। आज मैं उसते दूसरी बार मिल्या हूँ अर मिलते ही इसा लाग्या मन्ने तो वा मेरे खातर बणी जणू। अच्छा रे बेटा। हाँ माँ। आज दोनों माँ बेटे किस तरह खिल रहे सो, कोई खास बात सै के? और के, जनक ने बहू टोह ली। अच्छा रे, खुद ए ना टोह ली? और बाबू, इबकै थाम मेरी पसंद देखियो, जमा हूर की परी है, देखते थारी आँख पाटी की पाटी रह जाएगी। ठीक सै भाई, तेरी खुशी में म्हारी खुशी सै, अपना घर बसा ले। बस एक बात का ध्यान राखिए, कदे धाई के भुलाम्बे कपास खा ज्या। मैं तो बेटा बस न्यू चाहूँ हूँ अक पूनम तै तलाक देण का फैसला म्हारा सही साबित हो जा अर उसतै 100 गुणा बढ़िया बहू मिल जाए हमने। 100 गुणा ना माँ, तमन्ना उसतै लाख गुणा अच्छी है। ठीक सै भाई, मैं तो फिर भी न्यू कहूँ सूं, ध्यान तै सिला की खाओ, थोड़ा सा तगाजा ना करो। बाबू, तू बस बैठा देखिए, जो होगा बढ़िया ही होगा। ठीक सै भाई, मन्ने भूखा ना मारो, रोटी घाल ल्या दे, मैं रोटी खाऊंगा। ठीक सै, आप हाथ मुंह धो, मैं ल्याऊँ रोटी। जनक, तेरी भी ल्या दूँ के? ना माँ, मैं तो तेरी बहू गेल्या खा के आ रहा हूँ। तमन्ना, मन्ने ना बेरा था इतने कम टेम में आपां एक दूसरे खातर इतने स्पेशल हो जांगे। जनक, ऊपर आला जो लिख दे है ना, वो ही होवे है। आपां तो उसके हाथ की कठपुतली हाँ, वो जुकर चलावे है अर आपे चाले जावां हाँ। अच्छा सुन, मेरी माँ तेरे ते मिलण की कह रही थी, बता कद मिलाऊं? इब्बे बालकां के पेपर चाल रहे हैं, एक बार पेपर खत्म हो जा है, फिर मिल लेंगे फुर्सत ते, कदे भी मिलवा दियो। ठीक है, हफ्ते 10 दिन में पेपर भी हो लेंगे। बाकी जनक, एक बात पूछूं? हाँ, पूछ। थारा इतना बढ़िया घर परिवार है, जमीन, किल्ले, पीसे खूब है, थारा घर में कोई कमी ना छोड़ राखी भगवान ने, फिर भी तेरा इब तक ब्याह क्यों ना होया? ओ यार, इब तक मन्ने मेरी पसंद की कोई छोरी मिली ही ना थी, जिसने नू देख के लागे, हाँ, या ही बणी है मेरे खातर। तो मन्ने देख के के लाग्या तन्ने? जो लागना चाहिए। नू कहा करे, सबर का फल मीठा होया करे। मन्ने जितना टेम लगाया, उतनी ही बढ़िया छोरी मिल गई। अच्छा, फिर तेरे घरक्यां के पसंद तो आ जाऊंगी ना मैं? कई माँ बाप इसे होवे हैं जो अपनी पसंद की बहू लेके आवे हैं। ना, ऐसा कुछ ना है। अर मैं रोज एक बार तो मेरे माँ बाबू आगे तेरा जिक्रा करे दूँ हूँ। वे मेरी खुशी में खुश हैं। पसंद ना पसंद आली चिंता छोड़ दे तू। चल ठीक सै, चालां इब, घरां जाके मन्ने बहुत काम करने हैं। हाँ, चल तो। स्याणी, एक बात बता मन्ने। हाँ, पूछो, के पूछोगे? यो संदीप बीमा कर तो हांडे सै, किमे घरां रपिये दे भी सै के ना? हाँ, दे तो है, थोड़े बहुत मन्ने दे दे है, अर जब जनक ने जरूरत पड़े तो वो ले ले है इस पे। अच्छा। बाकी नया नया काम है इसका, इब थोड़े बहुत कमा पावे है यो। हाँ, न्यू भी तो सुख सै इसका, ना तो इसमें कोई बैल अर ना यो फालतू खर्चा करता। हाँ, ले यो आए गया संदीप भी। माँ, बाबू, थम जनक का दूसरा ब्याह कर रहे हो? हाँ, तो ना करां के भाई? भाई, इब इसकी उम्र हो रही सै, अर साल दो साल पाछे कुण पूछे सै पैसा ने, सब इसकी उम्र ने देखेंगे। अर भाई, तन्ने कोई दिक्कत हो तो तू बता। माँ, मन्ने कोई दिक्कत कोन्या, मैं तो बस नू सोचूं हूँ, अक भाभी आए पाछे वही पुराना वाला कलेश ना होण लाग जा कदे घर में। रे इब इसा कुछ ना हो, मन्ने फोटो देख्या है छोरी का, अर इतनी सुथरी है तेरी भाभी, अर गाम गुआंढ में इसी बहू तो पावे नी। अच्छा बाबू, देख लियो कदे पहली आली कहानी बन जा, अर फेर इस घर ने सर पे ठाई राखो रोज। इब्बे पक्की तसल्ली कर लियो अपनी। ओ भाई, यो काम म्हारा सै, अर या छोरी जनक ने पसंद करी सै, जनक जाणे अर वा छोरी जाणे, अर जै आगे कोई ऊंच नीच होएगी तो हमने तो कोई किमे ना कहेगा। अरे इब कई इसा कुछ ना हो, अर दो चार दिन में मिल के भी आऊंगी उसते, फिर पक्की तसल्ली हो जाएगी। ठीक सै माँ, मिल लियो और देख लियो। खामखा की चिंता कर रहा है। यो बिना बात की टेंशन ले ले सै। नमस्ते माँ जी। नमस्ते बेटी। फूल बरगी बहू है मेरी तो। बेटी, नजर ना लाग जा तेरे। माँ, देख्या मेरी पसंद? बहुत बढ़िया है तेरी पसंद तो। अर तेरी पसंद मन्ने भी पसंद आई। इब न्यू कर, इसने तावळा हा बहू बना के घरां लिया। हाँ माँ, बस ये 15-20 दिन में सब कुछ हो जाएगा। चलो, ये बैठो गाड़ी में, कोई बढ़िया रेस्टोरेंट में चाल के खाणा खावांगे। चलो जी। चलो। ओहो, महारानी तो इब लग सोण लाग रही है। तमन्ना, तमन्ना, उठ ले, चाय पी ले। ओहो, सवेरे होगी के? हाँ, सवेर के 8 बज लिए। इतनी बार तक क्यूकर सोण लाग रही है तू? आज एतवार ही तो है, आज कौन सा मन्ने स्कूल में बालक पढ़ाण जाणा है। तबीयत तो ठीक सै ना तेरी? हाँ, जमा ठीक। फिर तो इस घर की बहू हा, इतनी लेट तक सोना ठीक ना है। सवेरे उठ के घर का काम कर लिया कर। पागल है के तू? लव मैरिज करी है मन्ने तेरी गेल्यां, काम वाम मेरे बस का कोनी। तमन्ना, पागल है के तू? काम तो करना ही पड़ेगा, तू इस घर की बहू हा, तू नहीं करेगी तो और कौन करेगा? मैं स्कूल की टीचर हूँ, मैं बालकां ने पढ़ाण जाऊँ स्कूल में, अक घर का काम करूँ? तू नू कर, फिलहाल इब चाह पी, फेर करांगे इन बातां ने तो। धर दो चाह, मैं आपे पी लूंगी। और आज एतवार है, मन्ने आराम करण दियो, कोई ना जगाइयो। ठीक सै, तावळे पी लिए, ना ठंडी हो जाएगी। बावले माणस, जे घर के कामां में ही जिंदगी बर्बाद करनी थी, तो तेरे ते ही ब्याह करूँ थी के मैं? भतेरे छोरे आगे पीछे हांडे थे, किसी ते भी ब्याह कर लेती। बेटा, बहू क्यों ना उठी इब तक? वो माँ, तमन्ना की तबीयत ठीक कोन्या, तो उसने मतना ठाइए तू। उसने तो बताई कोनी तेरे ते शर्माती ने, मेरे ते कह थी। ठीक सै बेटा, किमे करेगी तो उसकी मर्जी, ना इतना काम तो मैं उसके आण तै पहले भी करया करती, मैं कर लूंगी। हाँ माँ, ठीक सै, कर लिए। आज तो तमन्ना किमे बदली बदली लागी मन्ने। आज तै पहले तो उसने इसी कदे बात ना करी। लागे उसका मूड खराब है, इस मारी इसी बात करगी। इसा मैं के करूँ उस खातर कि उसका मूड ठीक हो जा। आज एतवार भी है, नू करूँ उस खातर किमे खाण का चटपटा ले आऊँ। गोलगप्पे टिक्की उसने पसंद भी है, उसके खातर ले आऊँ। संदीप, और घरां सब ठीक तो है ना? हाँ भाभी, सब ठीक है। अच्छा, अर वो तेरी नई भाभी? हाँ, वा भी बढ़िया है मेरे खातर तो। इब तो तेरा भाई और तेरी माँ खुश होंगे नई बहू तै। हाँ, इब तो वे राजी हैं खूब। वे तो नू और रुक्के मारे हैं अक पूनम तै तलाक लेके हमने बहुत बढ़िया करया। अच्छा, कोई ना, जो मेरी किस्मत में लिख्या था वो मन्ने मिल गया, अर जो उनकी किस्मत में था वो उनने मिल गया। भाभी, इब तू भी मतना सोचे उनके बारे में, अपनी जिंदगी में आगे बढ़ अर कोई लायक बंदा देख के उसकी गेल्यां घर बसा ले। संदीप, इब्बे मेरी हिम्मत ना है दोबारा घर बसाने की। इब्बे तो मैं इसे गम तै बाहर ना निकली हूँ। भाभी, जिंदगी नू ना चाल्या करे, टेम सब कुछ ठीक कर देगा। अर पुराणी बातां ने दिल पर ले के रखण में कोई फायदा कोन्या, उन पर तो माटी गेरनी पड़ेगी। कोशिश करूँगी अपनी तरफ तै तो, बाकी एकदम तै कुछ ना होवे, सब कुछ भूलण में टेम लागेगा। आज तो जनक भी कोन्या घर नै, अर ना जनक की माँ। ले बोड़िया धोरै रोटी घलवाणी पड़ेंगी। बेटी, ए बेटी, रोटी घाल ल्या दे। हाँ, के है बुड्ढे? तू इस घर नै सिर पर ठा रह्या है? हाँ ए, इसा के कह दिया बेटा मन्नै तेरे ताईं? रोटी घालण की तो कही सै। हाँ, तो रोटी बना रखी है, रसोई में धरी है, घाल अर खा। बेटी, तेरा तो तेवर ए बदल रह्या सै, कोई छोटा बड़ा की शर्म ए कोनी रह रही। सब किमी है मेरे, मन्ने बेरा है के करना है अर के नहीं। ना बेटी, या बात तेरी अच्छी ना सै। मान लिया तेरे माँ बाप ना सै, पर यो मतलब थोड़ी सै सासू ससुरा की भी इज्जत ना करेगी। बुड्ढे, मेरे सिर में दर्द तो करे ना, रसोई में धरी है रोटी, घाल के खा ले खाणी है तो। मैं ना दूँ घाल के किम्मे भी, चाहे सारे दिन भूखा बैठा रहिए। हे भगवान, के हो गया इस बहू के? पहले कुछ और थी, अर इब कुछ और होती जा सै। के हो गया स्याणा? किसा सिर पकड़ी बैठे है? आगे थाम? हाँ बाबू, हम तो आगे। और भाई, तेरे मामा मुमा ठीक सैं? हाँ ठीक है मामा। अरे और रोटी राटी खा ली आपने? अरे कड़े रोटी खा ली, मैं तो गाल खाता खाता बच्या सूं बहू तै। के? इसा के कर दिया बहू ने? मन्ने तो न्यू कही थी, बेटी रोटी घाल दे, बाहर आकर मेरे सिर पर चढ़ गई, 100 बात सुना के गई सै मन्ने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है? एक मिनट रुक बाबू। भाई बूझ ले के बात सै, देखां किसे तरह यो घर बस जा। जै इसने भी यो घर ना बसाया तो रोज रोज किसके मोड़ बांधी खड़्या रहेगा तू? तमन्ना, तमन्ना, बाहर आ। हाँ, के है? तन्ने बाबू तै रोटी क्यों ना दी घाल के? बाबू के हाथ टूट रहे हैं जो उसके मुंह में गासियां देण आई मन्ने? अपना आप रोटी घाल के ना खा सके? तमन्ना। हाँ, के हो गया? हाथ क्यों रोक लिया? कर मेरी गैल मार पिटाई। आज तो हाथ ठा दिया है, आगे तो हाथ ठाण की सोच भी ना लिए, ना इसे हाथ तै चाकी पीसेगा जेल में सारी उम्र। ए बहू, के हो रहा है तेरे? जी लेण दे हमने। क्यों म्हारा गाम में लिकड़ना भी बंद करवावे है? रोज के नए तमाशे राखे है तू। बुड्ढी, चुप रह। बेरा है मन्ने तू जिसी सै, दूध की धुली कोनी। पड़ोसियां ने सारे किस्से बता दिए तेरे। के बता दिया पड़ोसियां ने? हमने जब इसा कुछ करे ना राख्या तो। अर रही बात पड़ोसियां की, पड़ोसी तो जले हैं म्हारे तै। पड़ोसी किसे का घर बसता देख कर राजी सैं के? ए बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मतना गाम ने तमाशा दिखाओ, बसा लो किसे तरह इस घर ने। थारे घर बसाण के लक्षण सैं के? मेरी कान खोल के बात सुन लो, जै किसी ने मेरे तै ऊंची आवाज में बात करी तो थारे ऊपर घरेलू हिंसा का केस लगा दूंगी और साथ में दहेज का केस ठोक दूंगी। फिर जेल में पड़े पैर पीटे जाइयो। बेटा, इस बहू के घर बसाण के लक्षण तो ना लागते मन्ने। सुथरी के चक्कर में गल में नागण लपेट ली या तो। माँ, मैं के करूँ, उस टेम पर तो या इसी ना थी, सूधी थी जमा। अर फिर हमने भी तो सुथरी बहू चाहिए थी, पर इसके ढाल पूनम तो ना करया करती। ठीक कह सै भाई, इस मामले में तो पूनम घणी ही ठीक थी। हमने उसके ऊपर बहुत अत्याचार करे, पर उसने कभी ऊंची आवाज में बात कोनी करी। छोड़ो इब, क्यों उस मनहूस ने याद करो हो? मुश्किल तै तो भूले हाँ, तम फेर याद करण लागे। क्यों माँ, इब आगी मेरी भाभी की याद? हाँ, तन्ने भी इब्बे आणा था। तू तो सदा ए हिमायती रहे उस मनहूस काली कलूटी का। तू तो इब राजी हो रहा होगा। माँ, मैं तो इस घर के बसण में राजी हूँ, उजड़ण में थोड़ी। तेरे तो घी के चस रहे होंगे तमन्ना की हरकत देख के। भाई, जिसा थमने पूनम भाभी गैल करा ना, उसा ही आज थारे गैल हो रहा है। ये बेरा लग गया अक भाभी के दिल पे के बीत रही होगी जब। ओ भाई, रहण दे तू। पहले हम इस कलेश तै दुखी सां, क्यों म्हारे जख्मां पर नमक गेरे सै? ठीक है बाबू, थम भुगतो अपनी करनी। देख कुकर पल्ला झाड़ के चाल पड़्या, इसने म्हारे दुख सुख तै कोई मतलब कोन्या। तू छोड़ नै इसने, तू भीतर जाके बहू ने समझा। आंख दिखाई काम ना चाले उसतै, नरमाई बरत के ही काम लेणा पड़ेगा। ठीक सै माँ, जाऊँ। हे भगवान, करिए किमे दया, यो घर बिखरण तै बच जा, देखां किसे तरह। तमन्ना, देख, नू नहीं करया करते, घरवासा नू ना चाल्या करे। इब तू मन्ने बताओगा के घरवासा क्यूकर चाल्या करे? थमने मेरी गैल धोखा करया है। धोखा? के धोखा कर दिया तेरे गैल? तू बहका दी किसे ने? तन्ने बताई तू तलाकशुदा है? तमन्ना, वो। वो के करे है? इब तेरी के सड़क्या तड़स गई? यार, सब कुछ तेरे हिसाब तै होण लाग रहा है इस घर में, तो तन्ने के फर्क पड़े बता? तेरे फर्क ना पड़ता होगा, पर मेरे पड़े है। हमने के करया? हमने कुछ ना करया। उसने कोई और पसंद था, उसने तलाक दिया है मेरे तै, कोई मन्ने थोड़ी दिया है। ठीक सै, जे तन्ने उस तै तलाक ना दिया ना, तो तू मेरे तै दे दे। मैं मांगू हूँ तलाक। मैं इस घर में इब 1 मिनट भी ना रह सकती। तमन्ना, किसी बात करे है यार, मैं ना रह सकता तेरे बिना। तू तू नहीं, इब तेरा सारा कुणबा रहेगा मेरे बिना। तमन्ना, अरे यार, बात तो सुन तमन्ना। माँ, ये थम बताओ मैं के करूँ? तमन्ना तलाक मांगे है। बेटा, न्यू सब तै तलाक दिए गए तो बस लिया यो ढूंढ। हमने के बस यो ही काम रह गया। तो तलाक तो मैं भी ना देणा चाहूँ। तो इसने न्यू के बेरा पाट्या अक हमने पूनम तै तलाक दिया था? पड़ोसियां के काम पावेंगे, पड़ोसी के किसे का घर बसता देख कर राजी सै? अर फिर वा पुलिस की भी धमकी देवै है। हम तो स्याणा बणन चाले थे, वा तो म्हारे तै दो चंदा ऊपर निकली। बेटा, चाहे क्यूकरे भी कर, ब्याह का चाहे प्यार तै बोल, जे तलाक ले लिया ना, हम फेर उजड़ जाएंगे। और के बेटा, आजकल एक एक ब्याह कोनी होते, तेरे तीन तीन ब्याह कित तै करांगे हम? ठीक सै तो, लास्ट बार कोशिश करके देखूंगा मैं, जै मानै है तो। जनक का घर यो है के? जी, आप? आप कौन? मैं जनक की माँ। चलो, एक मुजरिम तो स्यामी पा गया। जनक कित सै? मुजरिम? इंस्पेक्टर साहब, मन्ने के कर दिया? थारी बहू ने थाने में फोन करके कंप्लेंट करी है, थमने उसके गेले 1 घंटे पहली मारपीट करी है और दहेज का प्रेशर बनाण ला रहे हो उस पे। ना इंस्पेक्टर साहब, इसा कुछ ना है। म्हारी बहू तो सही सलामत भीतर है। उसने जनक और जनक की माँ का नाम लिया है। इब थम नू बताओ, जनक कित सै? जनक तो जी उरे गाम में दुकान पे गया है। तावली सी बुलाओ उसने, थम दोनों ने थाने में चालना है। माँ, अपने घर में पुलिस है। अच्छा, तो तू है जनक? हाँ इंस्पेक्टर साहब, क्या हो गया? तेरी घरआली का फोन आया था, उसने नू कही है, मेरी गेले मेरे पति और मेरी सासू दोनों दहेज का प्रेशर बनावे हैं और मेरी गेले मारपीट करे हैं। ना ना जी, इसी कोई बात ना है। किसी ने तमन्ना का नाम लेकर आपके गेल मजाक करया है। हाँ जी, म्हारे पड़ोसी से जलदखोरे हैं, उन्हां का काम पाओगा यो। हाँ जी, चलो भीतर, तमन्ना ते पूछ ल्यो। चल। चल। तमन्ना, तमन्ना। हाँ, के है यो? थम तो नू कहो थे हमने कुछ ना करया, या मार मार के जमा अधमरी कर राखी है। ना साहब जी, हमने तो कदे इसकै आज तक एक आंगली भी ना लाई है। मारण की तो बात बहुत दूर की है। हाँ इंस्पेक्टर साहब, मेरी माँ सही कहे है, हमने कुछ ना करया। तमन्ना। इब भी झूठ बोलो हो। अरे इब तो थारी स्यामी है, इब तो सच ने मान ल्यो, जमा ढीठ हो रहे हो। इंस्पेक्टर साहब, हमने कुछ ना करया, म्हारी बात का यकीन तो करो। तमन्ना। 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 तमन्ना है। तमन्ना। इंस्पेक्टर साहब, छोड़ियो मन्ना इन दहेज के लोभियां ने, बहुत अत्याचार करया है इनने मेरे पे। तमन्ना, के हो गया तेरे? तू ठीक तो सै ना? बेटी, क्यों झूठ बोला है? ये नाटक बंद करो और गाड़ी में बैठो, बाकी बात थाने में होंगी। साहब, मैं इन ते 2 मिनट बात करना चाहूँ हूँ। जब आप बाहर चले जाओगे तो आपकी बहुत मेहरबानी होवेगी। ठीक है। क्यों, आया मजा? तमन्ना, यो केस है, तू हमने झूठे केस में क्यों फंसाना चाहवे है? बेटी, न्यू ना करे, थोड़ी दया कर म्हार पे। जै थम नू चाहो थार पर दया करूं, अर यो दहेज का केस ना लागे, तो कर दो तलाक के कागज पर साइन। ठीक सै बेटा, तू दे दे इसने तलाक, आगे की आगे देखी जागी। ठीक सै तमन्ना, जो तू कहे ना, मैं न्यू ही करूंगा। ठीक सै तो फिर बच जाओगे थम दहेज का केस में, मैं अपनी कंप्लेंट वापस ले लूंगी। ठीक सै। इंस्पेक्टर साहब, आप म्हारे घर है? हाँ, थारी बहू ने कंप्लेंट करी है, थमने उसके गैल मारपीट करी है। ना ना जी, इसा तो कुछ ना था। मतलब तू भी उनने की बोली बोले है, उनने की गैले है तू भी। इंस्पेक्टर साहब, म्हारी बात हो ली, इनने माफी मांग ली, मैं अपनी कंप्लेंट वापस लेऊँ हूँ। देख ल्यो और सोच ल्यो एक बार इब तो। सोच लिया जी, हो ली बात। ठीक सै, आगे तो मन्ने थारी इसी कोई शिकायत नहीं आनी चाहिए। ठीक सै। अरे बेटा, के था यो, के सै यो सब? बाबू, या तलाक मांगे है, कोनी रुके अपने घर में या। बेटा, तू इन्हें तावळा हा तलाक दे दे, जेल में कोन्या कटे जिंदगी। हम तो बिना बहू के सार लेंगे। ठीक सै माँ। बणी के किते जनक के रिश्ते की बात? ना, मन्ने तो किते बात बणती लागे ना। बाबू, सब समय का खेल है। होए जब तो फटाफट होगी। अरे, एक भी ना हो रहा। भाई, मन्ने तो भतेरी जूती तुड़वा ली, खूब कोशिश कर ली, को बात बणती लागे ना मन्ने तो। बाबू, मैं बताऊं एक रिश्ता? तू? तेरे धोरै किसका रिश्ता आ गया? तम कहो तो बताऊं। बता भाई, तू बता दे। भाभी पूनम। पूनम? के? हाँ माँ, मेरी भाभी तै बातचीत होती रहवै है। मैं उनके गाम में जाया करूँ LIC करण, तो भाभी तै मैं मिल आऊँ हूँ। भाभी आज भी आण नै तैयार है, जै तम कहो तो। सच में? माँ, मैं पूनम नै लेणा चाहूँ हूँ। मन्ने उसके रंग रूप तै कोई फर्क कोन्या, मन्ने उसके संस्कारां की वैल्यू समझ में आ गई। ठीक सै बेटा, अपणे खातर पूनम ए सही सै। अर जो उसका दाणा पाणी इस घर में लिख राख्या है, तो हम रोक ना सकते उसनै। जा तू लिया उसनै। हाँ बेटा, पूनम जिसी बहू ना पाणी है हमने। चालो भाई, उस तै अपणे करे की माफी मांग लो अर लियाओ उसनै। हाँ, चालो। बेटा, मैं भी चालूंगी। चाल माँ। पूनम है? जी, आप सब? देख माँ, आज भी कितनी मिठास है पूनम की बोली में। बेटी, हमने जो तेरी गेल करा, उस खातर हम बहुत शर्मिंदा हाँ। हाँ पूनम, हमने माफी दे दे। पूनम बेटा, तेरे बिना सुन्ना पड़्या है वो घर। हाँ भाभी, हम तन्ने वापिस लेण आए हाँ। जी, माफी ना मांगो मेरे तै। बस मैं जिस मान सम्मान और इज्जत की हकदार हूँ, बस मन्ने वो दे दो। पूनम, तन्ने किसे भी चीज की कमी नहीं आण दूंगा इब। के बात? या बात तावली समझ में आ गई? तमन्ना, तू? तमन्ना, तू आड़े भी मेरा घर तोड़न आ गई के? ना, ना, मन्ने आपका घर जोड़या है, तोड़या कोनी। वो क्यूकर? मैं बताऊँ हूँ, तमन्ना मेरी दोस्त सै। और जब तमन्ना ने मेरी तलाक का बेरा लाग्या, तो उसने जनक की गैल्या झूठे प्यार का नाटक करया और इसकी गैल्या नकली ब्याह रचाया। यो सब एक नाटक था, थारे ती सबक सिखाण खातर। इस्से करके जनक, मन्ने पत्नी वाला कोई रिश्ता ना निभाया। अच्छा भाभी, जब ही मैं नू सोचूं अक भाभी किसे और के बारे में क्यों ना सोच रही? क्यूकर सोच लेती, मेरी रूह तो उस घर में बस रही थी। चलो, जो भी होया सही होया, मेरा उजड़ा घर फेर तै बस गया। हाँ बेटी, चाल इब, अपने ये शुभ चरण फेर तै उस घर में धर दे और उस घर ने स्वर्ग बना दे। हाँ, चल भाभी।